जबल तव्हां वञो फरियाद खे ख़तमु कयो। वञ जबल वञ, किथे फराज़ निकिरी न वञे। हाज़िर वधारे वञा थो, हाज़िर बचण न ॾिजांइ। छोकरी तू वञ न, तू वञ, दर खोल, पुछेस तो छो आयो आहे। छा ॻाल्हि आहे, कंहिंसां मिलणो आहे अथई? सायरा खे ॾिसणो आहे ऐं हुन सां मिलणो आहे। अम्मा थी चवे सायरा सां मिलण बि छा, पर तुंहिंजो हिन घर में अचणु बंदि आहे। मां ही दर भञी बि अंदरि अची सघां थो। हा अच अंदर, लताड़ पंहिंजे मामे जी इज़त, उनखे बि त ख़बर पए न तोखे ॻोठ वठी अचण जो नतीजो। अरे प्यार जा दुश्मनो, मां त मामे जी इज़त ख़ातिर अंदरि नथो अचां, मगर यादि रखो असीं मिले त रहंदासीं, असांखे केरु बि नथो रोके सघे। हीअ जुदाई जा विछोड़ा जल्दी ख़त्म थी वेंदा। छोकरी तू दर बंद कर। सलीमा, सलीमा हेॾे अच, ही वठ फराज़ खे ॾेई आ। मानी त मां फराज़ खे ॾेई जां, पर फराज़ जो पेट मानी सां न तोखे ॾिसण सां भरिजी वेंदी। सलीमा तूं त ॼाणी थो न त हिन घर जा दर मुंहिंजे लाइ बंदि थी विया आहिनि। तूं ॿुधाए त मां छा कयां, ॿाहिरि वञण जा दर मुंहिंजे लाइ बंदि थी विया आहिनि। ताजी तूं दर खे हण बंदि, पोयां भॻल बुत जो इस्तेमालु कर। अम्मा ऐं बाबे खे ख़बर पई त पोइ? जे उन्हनि खे ख़बर पई न, मूंखे पंहिंजो भाउ न सम्झजांइ। सच मां वञा? हा फौरन। पोयां तूं सभु संभालींदे? हा इंशाल्लाह, तूं हाणे वञण जी ॻाल्हि कर। हाणे त बोल थे ई थे। चुप चुप कर, त मां वञा न। वञ। फराज़ सायरा तूं छा थी ॾिसी? ॾिसां थी त मुंहिंजे प्यार तोखे तकलीफ़ ॾेई रोले त न विधो आहे। चवंदा आहिनि जेसिताईं प्यार जेके न रोलींदो आहे उनखे प्यार आसानी सां मिलंदो न आहे। मूंसां गॾु प्यार जी तकलीफ़ में रोलण में डिॼे त नथी? जेकॾहिं डिॼा हा त पोइ तोसां बिना छो अचां? माण्हू त कूड़ ॻाल्हाइण में बि नथा डिॼनि। असांजो त प्यार सचो आहे। असां ॿिन्ही जा लेख बि हिक ई थी विया आहिनि। हाणे त जींदासीं बि गॾु ऐं मरंदासीं बि गॾु। छा केॾी तुंहिंजी दिलि थी वई आहे? मुंहिंजी दिलि त मूं वटि रही ई नाहे।
सबकी विञायो तोते करे एतबार हो तोते करे एतबार दिलड़ी गई हूँ दर्द पिरायो तोते करे एतबार हो तोते करे एतबार इश्क में आमू सबकी विञायो तोते करे एतबार हो तोते करे एतबार सखे के दो मस्त बनायो मोहब्बत में मजबूर कयो के सखे के दो मस्त बनायो मोहब्बत में मजबूर कयो सिक जो सौदो साबित सिर में सिक जो सौदो साबित सिर में सूलियत मंसूर चढ़ियो मर्दन दिया पाण मलायो तोते करे एतबार हो तोते करे एतबार तोते करे एतबार हो तोते करे एतबार प्यार वधाए गाल वधाए पहुँच रही थी धार इश्क अंदर में दूहो दुखायो तोते करे एतबार हो तोते करे एतबार इश्क में आमू सबकी विञायो तोते करे एतबार हो तोते करे एतबार दिलड़ी गई हूँ दर्द पिरायो तोते करे एतबार
में आऊं सबकी वियायो तोते करे एतबार तोते करे एतबार। प्यार में गुम लगा क्या रे सही है ना दाने ना चकर नई का चरता नई का वडी गाला बस मुखे मुझी जी शादी करनी है पहले ही घर में करनी है। फिक्र न कर माई सारा जी शादी हिन ही घर में थी। उतार तव्हां छो ख़ामोश आहियो? मां इहो पियो सोचां त रईस फज़ल राज़ी थींदो। चाचा इन ॻाल्हि जो फिक्र न कयो बाबा खे राज़ी करणु असांजो कमु आहे। अम्मा करे आई ना आशिकज़ादी जो बिलो उन जी नसीबत नादर खान जी नाम जी लकीर अड़ी कई है जिस जिंदगी रोंदी रही। अम्मा भला इहो तो बुधा नादर वारन सायरा जो रिश्तो कबूल क्यों ना छो न कंदा मूंसां इनकार कंदा पर अम्मा हिकड़ी ॻाल्हि तो बुधा अब्बा नादर के पसंद न कंदो आ पोइ उनखे राज़ी कीअं कंदी है? तुझे पी में एतिरी हिम्मत किथे जो मुझे फैसले खां इनकार करे। ॿिनि ॾींहंनि खां पोइ नादर खान वारा ईंदा पोइ ॿुधाईंदसि तुंहिंजे पीउ खे मां। बच्चा सॼी रात वेठो है कुछ वञी आराम कर। मिलन बाबा रात ही तो वञण से गुज़रंदियूं ये विछोड़ा वञण था वधंदा ख़तम ही नथा थियनि। मिलन बाबा विछोड़ा ख़तम थी वञे विछोड़ा ख़तम थी वञे। अल्लाह मालिक सब चङाई कंदो।
तू वन तो ना लगे मैं ठीक आया तू बन ठीक है तू तेरे ख्याल रख जाए न सायरा हाणे बस तो कम खराब थी वेंदो हाणे न हाणे जेको थियो थियण दे अरे अरे खुदा तो कहा बोई तो कैसे इज्जत का ख्याल रखा दिस रसा दिसाने पाजी दिया जा करतूत हिने वाटो हाणे मां बना या तू बनी गए हिन जो गातो पीउ बने तो पीउ अरे परे थी बेईमान मुझे करो निकल मुझे घर मां अरे मां तो के छो थी आए तू पंहिंजे घर तो के मां परे थी हाल कुछ मामा परे थी मामा मुझे भले टुकर कर मुझे जान सा मारे चे पर सारा जो दावा पाक है मुझे यकीन कर मामा पूरा कसम खड़ा प्यार आया मैं सारा के काटे को भले वना मुझे यकीन कर मामा बाबा जी मामे जी से तो दुश्मन रहा बाबा जी अरे बिशरम अया दुश्मन किए चुका है अधिराज जो मामे के घर अच्छी भीतर रखो इनकी इज्जत से हुआ तू मामे की इज्जत को बधाई गोटे में अम्मा पापा न समझो छड़ कहने को नहीं जो किसको खत्म बात हो क्या बस कयो सब बस कयो कैन पे तेज लगाए जे तू मुझे इज्जत जो दुश्मन नहीं तो हिन वक्ती एक गोठ छे हमें बेटा हमें वो हुक्म कर मामा मातू के हथ में मरी जान तरी सदा हो मगर तेरी जिंदगी जो ओठ तो छड़ी सघन इन घर में या मुझे लाश निकरंदो या मैं सारा सा शादी करे उनके तौर कर वठी वेंदी बाबा तू भले कुछ भी कर पर मैं आखे कोन छड़ी दूं फराज पुट मायूस परेशान न थी रब सब ठीक कंदो हा फराज तू अॼु परेशान न थी असां मलंग जी मानी खाई ॾिस फ़कीर तव्हां फराज खे मानी खारायो मां पखियुनि खे अन्न ॾेई थो अचां
छॾियो छो था विड़ो छॾियो बाबा छॾियो छो था विड़ो मना बाबा छॾ मूंखे अॼु मां हिनखे उफ़ोट कंदुसि अरे शुक्र कर जो तूं मुंहिंजे मामे जो पुटु आहीं न त तुंहिंजी ॿाहूं दर खां धार हुजनि भला खे छॾियो मूंखे छॾियो छो नथा बाबा थधी तबियत धार बाबा हिनखे वठी वञो तू मुझे थप्पड़ मारी चुप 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 कर तू कर जल्दी तमाम हमने घर में बवक्त जी मामले पैसों के लिए न करते हैं ना हर कितना मात्र हमने घर में तो खे तू जो प्यार हासिल करवाए पर मुखे की खबर हमने घर में तुम तो कदर को नहीं छोटो छो जो तो सा प्यार जो इजहार करण का अग तो जी हकीकत की खबर पे जी तू प्यार तो छा पर नफरत के लायक नहीं आज मां भी घर छड़ी वना हमेशा दिलाई अबा पापा अरे वकील जा पुट वरी छा थियो थी जो मूंखे एॾनि नालनि सां तो सॾ पियो करे आज मां ॾाढो ख़ुशि आहियां मां उन घर जी ग़ुलामी छॾे आयो आहियां पुट मां मुंहिंजो पीउ आहियां तोखे सम्झां थो त तूं ख़ुशि न आहीं जे तूं चवीं त मां रेस फज़ल खान खां तुंहिंजे लाइ राबी जो रिश्तो घुरा न बाबा दिलि टुटी पई आहे जे हूंदी नसीब में त पाण ई थी मिलंदी सलीम ओ सलीम सलीम ओ सलीम अदा फज़ल तव्हां हिन हाल में ऐं तव्हांजे मथे जी पग खुलियल कंध में खेर त आहे शुक्र कर जमाल पग कंध में आहे कंध जी पाई गाय बनी कंध जी पाई ई छा था चओ दा मां तो फराज़ खे हिन जे करे लाल वठी आयो हुउसि तो मुझे पैरों में मेरे पुत्र आए मुझे इज्जत जो रखवाला पर जमाल उन तो मुझे इज्जत के मेरी हक़दार ॾिठो आहे जमाल मुझे इज्जत के मेरी हक़दार ॾिठो आहे अदा जमाल जी मां तुझे अखियुनि में लुढ़क ॾिसी फराज़ खे लाल जो हक़ वठी आयो हुउसि अॼु तूं मुंहिंजे अखियुनि जा लुढ़क ॾिसी फराज़ खे वापसि वठी आ फराज़ खे वापसि वठी आ न त हुनजूं हरकतूं ऐं हुनजी बदमाशी मूंखे कंहिंजे मुंहं जे गाणे कादली न छॾी थी जमाल मूंखे कंहिंजे मुंहं जे गाणे कादली न छॾी थी अरे मां पी तो चवां त पी ना दे मां वापस न हलंदुसि बाबा फराज़ जेकर मूंखे ज़िंदा ॾिसणु चाहीं थो न त मुंहिंजे पेरनि जे निशान ते पंहिंजा पेर रखंदो मुंहिंजे पोयां अच
करियाई ना पार यार के करियाई ना नीलम लालू रोक जी की नती इज्जत के बहन केरो जादू करती मुझे मुझसे मतम जे करे ना मुझे पांजी घियो गया तुझी जरूरत है मोड़ के टुकड़ा टुकड़ा करे कंगन के विजा सायरा तुझे करे मुझे छा तो बुधनो पवे ऐं छा तो सहणो पवे मुझे तुझी जनत में मां जे कयल वाइदे जी एडी वॾी सज़ा न दे मूंखे एडी वॾी सज़ा जो हुनखे छॾे ऐं हिन जी ॿुधी तोखे घुटो ॾेई मारे छॾियां सॼो महीना जी ॿुधी आहे तई अॼु महीना जी ॿुध मां नथी सही सघां सारी बदनामी थी आहे त वाकई मां घुटोड़े मारे से आहियां छा था तव्हां सभु चाहियो त मूंखे जीअं था ॾियो नहीं मरण था ॾियो ॿुधायो त मां काॾे वञा ॿुधायो सायरा अॼु हिकु फ़ैसिलो करे मुंहिंजे मथे जी पग तुंहिंजे पेरनि में उनखे रुना खां बचा सायरा बचा इनखे रुना खां फराद जो ख्याल पंहिंजी दिलि मां कढी छॾ फराद जो ख्याल पंहिंजी दिलि मां हिन सां तुंहिंजी शादी कॾहिं बि कोन थींदी कॾहिं बि कोन अब्बा मैं फराज जो ख्याल तुंहिंजी इज़त ख़ातिर दिल मां कढण जी कोशिश कंदसि नंढपण खां वठी हिन मां जा ज़ुल्म सां
नौकरी थी गुजारे हाणे भी तुझो हुकुम इन मां जो तुझो हुकुम कबूल कंदसि तुझी मम्मी दिलाए छा उताने हलम सवार इसा वदा होतार वारन सा रिश्तो करण सा तवा जी इज्जत वधे तो इजाफो थींदो असां त तयार आहियूं ईंदा भाॼा चवंदी इन वठी तव्हां जे दर ते ईंदासीं पर एतिरो जल्दी छो शाहे जो रेस जो भाणे जो फराज किथे उहो न गड़बड़ करे फिक्र न कर चाची असां उनखे पाण ई समझाईंदासीं अगर जे न समझी न त बंदूक जी गोली सां समझाईंदासीं न अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे रेस तू चुप कर तव्हां बिस्मिल्लाह कयो मंगणी जी रस्म पूरी कयो बिस्मिल्लाह हो ना है
जय खेली हानियो तहखा जियो शान जियो खेलस दियो जो पेश पयो सुमन सूरतियो इहो ना है तुझो हुकुम मनी पुट जो फर्ज पूरो कयो बाबा प्यार जी फरियाद ॿुधी दिल जो फर्ज पूरो करण थो वञे तोखे इन करे नथो ॿुधाए वञा जे तूं रोकींदे त मां वञी न सघंदुसि मूंखे माफ़ कर बाबा मूंखे माफ़ कर तू उदास छो आहे तुझे अखियुनि में ढुरक छो आहे मां तुंहिंजे चेहरे ते ख़ुशी ॾिसण थी चाहियां फराज़ तूं वापसि मोटी वञ मां जे वापसि वेंदुसि त तूं बि गॾु हलंदीअं न फराज़ मां तोसां गॾु कोन हलंदसि मुंहिंजी क़िस्मत जो फ़ैसिलो मुंहिंजी पीउ मां करे छॾियो आहे तो फ़ैसिलो मञियो आहे मूं न तुंहिंजी अॼु मेहंदी जी राति आहे न तुंहिंजे हथनि ते मेहंदी मुझे नाव जी लगेंगी देखे जे नाव जी न सारा हथ उल्टे कर न सारा हथ उल्टे कर सारा हथ उल्टे कर सारा फराज जे प्यार जी मेहंदी मुबारक तो फराज़ मुझे सारा मुझे इनका को पांच बन गई हाँ या ठीक मुझे पिछाई हुए तू मुझे मामे की इज्जत आई अना तो इज्जत सावत की पार गायस 10% इंडियन पापू क्या रह गया पार की मामी मां तो जो न्याणो थी वियुसि छो त मुंहिंजे नाव जी मेहंदी तुंहिंजी धीउ जे हथनि ते लॻी चुकी आहे तूं मुंहिंजी मेहंदी न हणंदीअ छा अरे कोई आहे जेको नादर खे छॾे जे हिक नादर खे छो मामी नादर जे पूरे खानदान खे घुरा और उन सभिनि जे आॾो मां जंग जो ऐं पंहिंजे प्यार जो ऐलान थो कयां ऐलान पंहिंजो पतो त ॾसी वञ नादर वारा तोखे सुबुह जो सिधी ॾिसण न ॾींदा मामी नादर वारनि खे ॿुधा मां पुराणी कब्रिस्तान जे पोयां उन जो इंतज़ार थो कयां अची पंहिंजे मौत सां मिलनि
असांजे मौत खे सॼो आहे उनखे ख़बर पइजी वेंदी त असां सां दुश्मनी जो अंजाम छा आहे। अॼु हू असांजो कहर ॾिसी कहूं करे चवंदो बस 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 बस। जे तू बहादुर आहीं त पहिरीं गोली हलाए ऐं पंहिंजे ज़िंदा हुजण जो सबूत ॾे। नादान फराज नादर खान ये गोली मार तुझे सीने में भी लगा सका पर तो जिंदा नहीं कर तो छड़िया
जे तू भी मुझे ॼञ जो इस्तक़बाल करी। मामी तोसां गॾु मुंहिंजो इस्तक़बाल करण वारा किथे आहिनि? तुझे इस्तक़बाल करण वारा इजो पहुता। उहे त ख़बर न कॾहिं अचनि मामी, मगर मुंहिंजी ॼञ जो इस्तक़बाल केरु कंदो? उहा एॾी वॾी न आहे, बसि शायदि ऐं हिकु वकील। हू ॾिस। अचो बाबा, अचो मोदी साहब, अचो भले, अचो बाबा, अचो बाबा, अचो बाबा, अचो भले। ये छोकिरी के बाबा उन खां काफ़ी इजाज़त ॾी, पर छोकिरी जी मां जे तरफ़ों इजाज़त न आहे। पर छोकिरी जे पीउ जे तरफ़ों इजाज़त आहे। वॾिया अॼु खां पोइ नज़रूं ऐं आवाज़ हेठि। वॾिया मुंहिंजो ग़लति फ़ैसिलो हुयो त तूं मुंहिंजी धीउ खे सॻी माउ पंहिंजी पालींदीअ, पर तूं त मुंहिंजी धीउ खे बि तकलीफ़ ॾिनो आहे, त मूंखे बि तकलीफ़ अॼु खां पीछा जेके बि तो हिन घर में फ़ैसिला कया उहे कद चुकाए क़बूल कया। अॼु उहो थींदो जेको मुंहिंजे ज़मीर जो फ़ैसिलो हूंदो, जेको मुंहिंजी धीउ जो फ़ैसिलो हूंदो, सम्झी? मामा अॼु त कमाल करे छॾी। अदा मूं तोखे चयो हो न त फराज़ एतिरी आसानी सां न मरंदो, पर तो मुंहिंजी हिकु न ॿुधी। मां हुनखे पंहिंजे हथनि सां टुकर कयो, टुकर। पर छा कयां, तव्हां मुंहिंजी कोन ॿुधी। फिक्र न कर नादर खान, थाने भी जंहिंजे पोइ ईंदी। पहिरियां फराद जो लाश
झिटिन में ही रुलंदो। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कबूला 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 फराज हाणे तूं निकिरण आई करे किथे नादर वारा न अची निकिरनि। अदी अदी तू तो मुझे नंढी फिर जो प्यार सॼी उम्र यादि रहंदो। सोचण वारी ॻाल्हि आहे। फराज हाणे निकिरण वारी कयो किथे नादर वारा न अची वञे। अरे ओ जनाब तव्हां मां केर बि मुंहिंजी धीउ खां वधण जी कोशिशि कंदो त उनजो कंध धार करे छॾींदुसि। धार सम्झो असां तुंहिंजो कंध कॾहिं हिन कालिन हेठां ॾेई पेर ते वधंदासीं। असां छोकिरीअ खे लालू रोड खां ॿाहिरि वञण न ॾींदासीं। पको बंदि। चाहजो मारो तो कभी हर के क्या है बोनट बंद वात बंद।
फराद मामो पाती भी फराद तू तो परे थाली बाबा हाँ तू डरो, तू तो मेरी बहादुर भैया है, तू डरो सारा। बाबा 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 फराज बाबा फराज फराज बाबा फराज फराज मुझे घर चलेगा मुझे घर निधन को थी दो मुझे सारा जी और
न मामा न